जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै presented by Rama Films. जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार के आगे के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार गे रहबै चाहे जैबै देबै सिनम गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के सबके हाथ कलम हमारा बम है खेलो नावा कैल रंगदारी हमारा काम है गे सोनावा काम है गे सोना सबके हाथ कलम हमारा बम है खेलो नावा कैल रंगदारी हमारा काम है गे सोनावा के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार गे रहबै चाहे जैबै देबै सिनम गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के मांझी जी के नाम छपतै कोट सगरे थानावा बात बात पर मर्डर होतै ले लेबै जनावा बुझली गे मांझी जी के नाम छपतै कोट सगरे थानावा बात बात पर मर्डर होतै ले लेबै जनावा प्यार से नहीं मनतै समझैबै हथियार से समझैबै हथियार से रहबै चाहे जैबै देबै सिनम गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै Presented by Rama Films.